मेरे कहने का मतलब ऐसा है हवलदार। जी। कि कुछ व्यवस्था व्यवस्था है क्या बेटा? कैसा वाला चलेगा? मउहा वाला चलेगा कि प्लेन वाला चलेगा? यार हवलदार, तू समझता नहीं बात, वैसा नहीं है। कैसा है? हम थोड़ा सा पीने खाने वाले नहीं हैं। ऐसे? हाँ। साहब। हम शुद्ध शाकाहारी हैं। ओ चिया मिया घला नहीं चले? अरे यार, तेरे को कितना बार समझाऊं? बात है कि ना, कभी कभी हाँ। मंडई के समय में जी। थोड़ा बहुत हो जाता है। ऐसा? हाँ। अरे मेरे कहने का मतलब ऐसा नहीं है। अरे चेयर वेयर की व्यवस्था है कि नहीं? ओ पुराना वाला है, चलही? कौन सा वाला? पुराना वाला चलही का कथों? अरे बताओगे तभी तो ना। ओ आमा कोही वाला चेयर कथों। भैया! साले आमा कोही वाला चेयर, क्या आमा कोही को मैं क्या चुचरूंगा रे? अब वो ते जान साहब, चुचरबे धुन फेंकबे तेला। अरे यार, तेरे को कौन बनाया हवलदार रे? हमला सरकार बनाए हे। सरकार बनाए हे। हरामखोर, मेरे कहने का मतलब ऐसा नहीं है। अरे कुर्सी लगाओ, कुर्सी बेटा। धात का एक माखुर के चोंगी, ओती जान ले कह रहे थे, कुर्सी तो हो जाती पूर्ति। ले बैठो साहब। और हवलदार। जी। क्या चल रहा है यार? मंडई में अभी जलेबी के रेट सस्ता रिहिस, भी चलिस हे। ऐसे? जी। मेरे कहने का मतलब ऐसे है। हाँ। बाल बच्चे कितने हैं? है ना, एक आधा है। एक आधा? नहीं है जी, शादी तो नहीं होए हे ता। अच्छा, आपका शादी नहीं हुआ है? जी। कोई बात नहीं, एक काम करो। हाँ। फाइल लाओ। ये लो साहब। अच्छा, अच्छा, अच्छा। और हवलदार? जी। सब मजे में? सब बढ़िया। अच्छा। अरे यार हवलदार। जी साहब। यहाँ का सरपंच ये खैरकट्टा है क्या? अरजपुरी, अरजपुरी। अच्छा, अरजपुरी। अरजपुरी के सरपंच के यहाँ लड़की गुमशुदा है। अच्छा, रिपोर्ट दर्ज कराया है? जी, 1 साल 3 महीना हो गए। अच्छा ना? जी। अच्छा, अच्छा, 1 साल 3 महीना से अभी तक लापता है ना? लापता है। कोई बात नहीं हवलदार। नहीं मिला है। हम आ गए हैं, जहाँ कहीं भी होगा, हाँ। तो हम ढूंढ के निकालेंगे ना। ठीक है, ठीक है। अच्छा, यहाँ दो मुजरिम रिमांड पर है। दोनों अंदर। एक का नाम केशव राम। जी। और एक का नाम मदन। मदन लाल। कोई बात नहीं, एक काम करो। हाँ। एक एक को बुलाओ हमारे पास। ओ मदन लाल, मदन लाल। अच्छा। चलो। हाँ, देख, एक तो 3 दिन हो गया यार। हाँ। खाना पीना पूरा बंद है यार। कैसा वाला चलेगा? तो अभी नया साहब वही पार्टी चला जी। तो ते जाना था। हाँ। मिर्ची वाला, मिर्ची भजिया जी, तीखा वाला। काली चोदी तोला भीतरी में गोंजे हों मैं, जानत हों ते मिर्चा भजिया खाथस। देबे भैया, फुल। कैसन खाबे? फुल खाबे? हाँ, फुल होना मोला। तीखा वाले। तेरे को तीखा वाला, हाँ, मिर्चा भजिया, मिर्चा भजिया के साथ खा। क्या? आओ, घटता हूँ तेरे को। इधर आओ। आज तो बेटा मैं तेरा खाल खींचूंगा। क्यों? क्यों रे? तुम्हें दिखाई विखाई देता कि नहीं? देता कि नहीं? अबे अंधे है क्या? ए गूंगा घलो हे, गूंगा। नाम तुम्हारा क्या है? क्या बोले? अबे कुछ खाया है कि नहीं? काला खाबे यार? ओ, ऐसा इधर आओ। मेरे कहने का मतलब ऐसा है, अरे नाम तुम्हारा क्या है? मदन लाल। मेरे कहने का मतलब ऐसा नहीं है। अरे मीडियम बोलो, मीडियम। क्या नाम है? मदन लाल। ओ, मदन लाल। जी, जी, जी। ऐसे खड़े हो जैसे तुम मेरे बड़े साहब हो, है नहीं? मदन लाल। क्यों बेटा मदन लाल? जी। क्या गलती किया था बेटा? कुछ नहीं। कुछ नहीं? हाँ। तो इधर आया क्यों? जबरदस्ती कोन दे हे का? आया क्यों? वो अटैची मोर हे। ये अटैची तुम्हारा है? हाँ। तो इसको लेके जाने का हम ना? तो जाते हैं ना। जाओ, जाओ, जाओ। ओ मदन लाल, ओए। कहाँ चले? साहब अटैची दे, तेला लेके जात हूँ। अबे, ये कहाँ पे? एकदम से चले जा रहा है। बात ऐसा है साहब, हाँ, क्या है? इही अटैची बा दोनों कोई झगड़ा होत रहिसे। ऐसे क्या? हाँ, तो दोनों कोई भीतर आओ ना। उसको भी बुलाओ ना। ओ केशव राम, ओ केशव। क्या है यार? अबे दूर से नहीं बात कर सकता है बे। हाँ। नया साहब आया है। अच्छा, मतलब नया आया है? हाँ, पार्टी चल रहा है। पार्टी? जी। तो सुन ना। हाँ। बड़ दिन हो गए, टूप लगा। लगत हे। कइसन के रे? एक आजकल मउहा उहा के अउ चखना वखना वाटी। वाह रे मउहा वाले। तीन टोकिया कम से कम खाए ला दे दे, 3 दिन हो गए कोठा म ओइरात। ओ, समोसे? समोसा। चटनी के साथ मिलेगा कि मिर्चा के साथ? एक नंबर जुगाड़ करे यार, चटनी के साथ दे। चटनी के साथ दबाओ, ठीक से। हाँ, ठीक से दबाओ। ठीक है। क्यों? तेरे को दिखाई विखाई देता कि नहीं? देता है ना। देता है? तो हम कहाँ जाते हैं? हैं? क्यों? तो पाछू पाछू रात बैठे रहोगे तो कौन देखेगा? कौन देखेगा? क्या नाम है तुम्हारा? क्या? अबे गूंगा है क्या? केशव कुमार। अबे ये साले केशव कुमार, कान को पर्दा को फाट लेगा तू, ऐसो रे। जी, जी, जी। जी, जी, जी। क्यों? क्या है? क्या गलती किया था? कुछ नहीं। कुछ नहीं? हाँ। इधर आया क्यों बे? सुनो साहब। हाँ। ये अटैची मोर है ना? ये अटैची तुम्हारा है? हाँ, मेरा है। ऐसे? तो मैं अच्छा, इसको लेके जाने का? हाँ, जाने का। हाँ, जाओ, जाओ फिर। जाऊँ का? जाओ ना जी। हम तो जाते हैं। ये साले चोट्टा ही खराब है। का बताओं रे, इतना मार मारते ना। ये अटैची तोरे? हाँ। तोरे? हाँ। धरे हे चाबी? चाबी? हाँ? हाँ, धरे। हाँ। ले निकाल। चाबी बोलते हैं। चाबी नहीं धरता कोई। कहाँ है चाबी? ते धरे हस का? वाह रे धरे वाले हरामखोर। कहाँ है चाबी? नहीं है। मोला त लागथे साहब। हाँ, गुआ दे। अटैची एकरो नो हे। अच्छा, अच्छा। ना एकरो नो हे। इसका भी नहीं है। जी। तो? मैं कहत रहे हूँ। हाँ। ये अटैची मोर होतिस का? ये अटैची? मोर हो जातिस का? ए हवलदार, देखो, छोटे छोटे चीज के लिए अपने नियत को खराब नहीं करने का। हाँ, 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 जी। इसका मतलब ये है, अटैची एक, हाँ। और मुजरिम दो। दो। मतलब इन दोनों झगड़ा हो रहा है ना? जी, जी। देखो मदन लाल, देखो केशोराम। हाँ। यस बेटा केशोराम। हाँ सर। ये तुम्हारा मूंछ को किसने बनाया रे? एला नहीं जानो सर। हाँ। आजकल के लेडीज फैशन हरे। अच्छा, आजकल लेडीज मन के शौक बढ़े। लेडीज नहीं कहो सर, लेटेस्ट फैशन है। देखो मदन, देखो मदन लाल। हाँ। यहाँ जो भी सामान मिलेगा, हाँ सर। है ना? सोना, चांदी, हीरा, जवाहर, वाह, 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 वाह। जैसा भी मिलेगा, वाह, वाह, वाह। है ना? हाँ। हम दोनों को बराबर बराबर बांट देंगे। हाँ, तुमन मत धरो। मत धरना। कितना बोलता है, कितना बोलता है यार। और देखो, इसमें कोई दो नंबर का सामान जो मिलेगा, उसका सजा भोगने के लिए तुम तैयार हो जाओ। तैयार हो जाओ। हाँ, जी, जी, जी। कोई अटैची में कहीं वहाँ आई वाला जोत नहीं कहीं। सोना चांदी थोड़ी है। हाँ, मंजूर है। मंजूर है ना? हाँ। ठीक है। देख रे मदन। कर ले जतन का। साहब! अबे, ये क्या है रे? ओ मदन लाल। अच्छा, ये तो छोटा सा, प्यारा सा, छोटा सा बच्चा है यार। ओ, ऐसे क्या? अरे चुप, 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 अरे चुप। ओ मदन लाल, ओ केशव राम, ओ केशव, ओ मदन लाल, चलो साहब बुला रहे हैं। तब ही कर जाके बताबे ना। अरे तरिया दिया नान हे। परिया में वो डहा पानी अटा गे हे। वो डहा पानी वानी नहीं मिले। चलो बेटा मदन लाल। एकरे हरे साहब। अच्छा, इसको पकड़ो बे। क्यों मदन लाल? जी, जी, जी। ये घूम रहा है साहब, इधर से घूम रहा है। कब से ऐसा चोरी कर रहा है? मतलब इतना एरिया में जितना भी बच्चा चोरी होता है, तो तुम ही चोराते हो, तुम ही चोराते हो, तुम ही चोराते हो। ओकरे है ना? उसका है? ओकरे? उसको भी बुलाओ, इधर आओ। साले, अभी तक हमने चरस, गांजा, हफीम का तस्करी करते और कैसा? इधर आओ। पहले बार बच्चे का तस्करी करते हुए देख रहे हैं ना? क्यों रे? कैसे बता? ओकरे। बच्चा किसका है? ओकरे। पकड़ बे। नहीं, मेरा नहीं ना, उसका है ना सब। दिमाग खराब है। अबे बंदूक उल्टा है भाई। अबे बंदूक उल्टा है, मर जाएगा रे। अरे मर जाएगा बे। अबे बे बे, वो बंदूक कैसा पकड़ा है उसको देख। अबे। हैंडसम, हैंडसम। अबे हैंडसम बोल रहा है कि हैंडसम बोल रहा है, समझ नहीं। अबे उल्टा है बंदूक बे, तू मर जाएगा। देख बे बंदूक कैसा पकड़ा है, तू ही मर जाएगा साला। अबे इधर है। अबे उधर से गोली निकलता है। हमको साले मिल जाएगा नहीं टेंशन। कभू कभार रेड़वा सपना है, दार भात टाइप से हो गई से। क्यों रे? हाँ। बच्चे का चोरी करते हो बे? मैं नहीं कर रहा हूँ ना साहब। कौन किया? कौन? साले हम मालूम है कि नहीं? ओ साहब, हाँ। यह ताकत उभरा है। ये दे तस्वीर है। ये क्या है? ये तो टूरी है साहब। टूरी? यस, टूरी है, टूरी। अबे टूरी क्या होता है? नहीं रे मदन, ये टूरी है ना रे? हाँ। अरे टूरी क्या होता है? टूरी। मतलब टूरी होता है टूरी होता है। अबे टूरी मतलब टूरी होता है, टूरी होता है। टूरी क्या होता है? अरे टूरी मतलब कुंवारी टूरी होता है। ओ लड़की, लड़की। हाँ, लकड़ी, लकड़ी। ऐसे बोलने का ना, एक काम करो। हाँ। लड़की कौन है यार? वो सुन ना साहब। हाँ। ये तो भी टूरी है रे साहब। वही टूरी है? हाँ। अच्छा, ये हवलदार। जी साहब। यहाँ का सरपंच को जानते हो केशोराम तुम? हम तो जानते हैं सब। है ना? हाँ। यहाँ का सरपंच, यहाँ का लड़की 1 साल 3 महीना से लापता है। जी। उसने रिपोर्ट दर्ज कराए थे। जी। एक काम करते हैं, हो सकता है ये लड़की वही है, तो कोई हो। सुन ना। हाँ। ये टूरी है नहीं। अच्छा, अच्छा। अब सही सही बतात हन साहब। हाँ। मारबे बस मत। नहीं, नहीं, नहीं। इनके कहा दोहन दी। सुन ना साहब। अच्छा। ये लड़की है नहीं, हमन ह कमाए खमाए जात रहेन ना रे। बॉम्बे। बम्बे जात रहेन साहब। अच्छा, बम्बे जा रहे थे। हाँ। अच्छा, फिर क्या हुआ? तहने रेलवे स्टेशन में नहीं साहब। अच्छा, अच्छा। ये टूरी ह मिलिस साहब। टूरी बोल। लड़की साहब। अच्छा, लड़की। तहन ना। हाँ। सूटकेस ला रखिस ना रे। हाँ। तहन ना। भैया, जिसको भी देखो साले, तहन ना, तहन ना, ये तहन क्या होता है रे? ये तो हमारी भाषा है ना साहब। ओ, हमारा राष्ट्रीय भाषा है। हाँ। हाँ। फिर क्या हुआ? तहन। तहन। फिर सब बोलने को बोलने आ जाते ना। अच्छा, जुड़े। अच्छा, लाइन में ना रे। हाँ। हाँ, फिर क्या हुआ? तहन, फिर ना साहब। हाँ। ये अटैची छोड़ के गिस। अच्छा, अच्छा। तहन हमन सोचेन ना रे मदन। हाँ। अटैची में पैसा होही का? मतलब मामला ये है, हाँ, कि तुम पैसा के लालच के लिए अटैची को पकड़े थे ना? हाँ, जी, जी, जी। ओ, कोई बात नहीं। अब ये है नहीं साहब। हाँ, हाँ। अभी ज्यादा दूर नहीं गए होही ना रे। हाँ। आस पास में ही। आस पास। हाँ, देखो, आस पास में ही। यहाँ का सरपंच, यहाँ के लड़की का ना, हाँ। जो उसको पकड़ के लाएगा, अच्छा। सरकार ने उसे 50,000 का इनाम रखा हुआ है। 50,000? 50,000 का इनाम। और मेरे तरफ से 20,000 रुपये। वाह। तुमन मत डरो। क्या हम लोग चोर हैं समझते हो क्या? सुन ना साहब। हाँ। ये टूरी अभी ज्यादा दूर नहीं गई साहब। अच्छा, अच्छा। हो, चल हमन तोला लेगबो। एक काम करते हैं। हाँ। चलो लड़की को हम पकड़ के लाते हैं। ऐसे? हाँ। हाँ, चलो। चलो, चलो हवलदार। गंगा के माँ। ए, का गंगा बाबू? अरे टूरी अभी तक के कहाँ गे हे, स्कूल गे हे, ते अभी तक के नहीं आए, कोई जगह पता चलिस? अरे, मैं तो खोजत रहेंव गंगा बाबू, पता लगा फिर, ककरो यहाँ तो पता नहीं चले। एकरे सेती मैं तोला बार-बार समझाएंव ना कि इहाँ उहाँ लइका ला मत भेज, अइसे कहिके इहाँ उहाँ भेज के पूरा बर्बाद कर देस लइका, अभी तक के घर में आए नहीं हे। ई का खाबे यार? ते कहाँ कहाँ गे रहे पता लगाए ला? मैं हा ना, मोर मौसी घर गे रहे हँव, मोर बुआ घर गे रहे हँव वो, अउ मोर काकी घर गे रहे हँव वो। अइसे? हाँ, तीनों घर घूम के आवत हँव। अउ तोर मौसा घर नहीं गे रहे? नहीं गे रहे। तो एक काम कर, तोला गे होही कहिके मैं नहीं गे हँव। आई? तो एक कप चाय मड़ा, अउ उहाँ जाबो, तुरंत पता लगा के आबो, पता नहीं उंहचे गे होही ते। हाँ, गंदक बाबू। है नहीं? हाँ, यार, मैं बना दूँ। अरे मदन, एड़ा देख रे, कते टूरी हरे ते। मदन, ओए, ए, लग खवा दे। हाथ रख के साथ। वाह! चल, चल, चल। भाग चले। साहब, साहब, साहब। हरे। क्या? हरे, हरे, हरे। क्या हरे, हरे? जी हरे। अबे तुम लोग पंडित हो क्या रे? हरे हरे लगा रहे हो। ये ब्राह्मण है ना रे। हो। ओ, है, का हरे? टूरी। अच्छा, फिर टूरी। अच्छा, वो लड़की मिल गई? हाँ। अच्छा, एक काम करो, हाँ। लड़की को बुलाओ फिर। नहीं, पहले मैचिंग करते हैं। अच्छा, मिलाओ, मिलाओ। हाँ। तस्वीर सही है कि नहीं? हाँ। चल, चल। देख रे मदन, लस खवा दे टूरी। हरे, हरे, हरे। हरे, हरे, हरे। मुंह कान सब बढ़िया, बढ़िया। बहनी वहनी सब बढ़िया, बढ़िया। हाँ, चल, हरे, हरे। हरे, हरे। साहब, हाँ। ये भी टूरी हरे। वही लड़की है? हाँ। एक काम करो, हाँ। उसको पकड़ के लाओ। मदन, ओए, बुला के लाना। हरे। हाँ। ए, ओ। काहे? जाने का? कहाँ? तोर मौसा हे तिहा। करम मिला। तोर मारे लस खा के तोर मौसा हे, चल जल्दी। जल्दी चल बला फिर। हाँ। फेर ना साहब, हाँ। ये अटैची छोड़ के गिस। अच्छा, अच्छा। तहन हमन सोचेन ना रे मदन। हाँ। अटैची में पैसा होही का? मतलब मामला ये है, हाँ, कि तुम पैसा के लालच के लिए अटैची को पकड़े थे ना? हाँ, जी, जी, जी। ओ, कोई बात नहीं। अब ये है नहीं साहब, हाँ, हाँ। अभी ज्यादा दूर नहीं गई होही ना रे? हाँ। आस पास में ही। आस पास। हाँ, देखो, आस पास में ही। यहाँ का सरपंच, यहाँ के लड़की का ना, हाँ, हाँ। जो उसको पकड़ के लाएगा, अच्छा। सरकार ने उसे 50,000 का इनाम रखा हुआ है। 50,000? 50,000 का इनाम। और मेरे तरफ से 20,000 रुपये। वाह, तुमन मत डरो। क्या हम लोग चोर हैं समझते हो क्या? सुन ना साहब, हाँ। ये टूरी अभी ज्यादा दूर नहीं गई साहब। अच्छा, अच्छा। हो, चल हमन तो लेगबो। एक काम करते हैं। हाँ। चलो लड़की को हम पकड़ के लाते हैं। ऐसे? हाँ। हाँ, चलो, चलो, चलो हवलदार। गंगा के माँ। ए, का गंगा बाबू? अरे टूरी अभी तक के कहाँ गे हे, स्कूल गे हे, ते अभी तक के नहीं आए हे, कोई जगह पता चलिस? आई, मैं तो खोजत रहेंव गंगा बाबू, पता लगा फेर, ककरो यहाँ तो पता नहीं चले। एकरे सेती मैं तोला बार बार समझाएंव ना कि इहाँ उहाँ लइका ला मत भेज, अइसे कहिके इहाँ उहाँ भेज के पूरा बर्बाद कर देस लइका, अभी तक के घर में आए नहीं हे। ई का खाबे यार? ते कहाँ कहाँ गे रहे पता लगाए ला? मैं हा ना, मोर मौसी घर गे रहेंव, मोर बुआ घर गे रहेंव वो, अउ मोर काकी घर गे रहेंव वो। ऐसे? हाँ, तीनों घर घूम के आवत हँव। अउ तोर मौसा घर नहीं गे रहे? नहीं गे रहे। तो एक काम कर, तोला गे होही कहिके मैं नहीं गे हँव। आई? तो एक कप चाय मड़ा, अउ उहाँ जाबो, तुरंत पता लगा के आबो, पता नहीं उंहचे गे होही ते। हाँ, गंगा बाबू। है नहीं? हाँ, यार, मैं बना। अरे मदन, एड़ा देख रे, कते टूरी हरे ते। मदन, ओए, ए, लस खवा दे। हाथ रख के साथ। वाह! चल, चल, चल। भाग चले। ब्राह्मण हे ना रे। हाँ। ओ, हाँ। का हरे? टूरी। अच्छा, फिर टूरी। अच्छा, वो लड़की मिल गई? हाँ। अच्छा, एक काम करो। हाँ। लड़की को बुलाओ फिर। नहीं, पहले मैचिंग करते हैं। अच्छा, मिलाओ, मिलाओ। हाँ। तस्वीर सही है कि हाँ। नहीं? चल, चल। देख रे मदन, लस खवा दे टूरी। अरे, अरे, अरे। अरे, अरे। मुँह कान सब बढ़िया, बढ़िया। बेनी वेनी सब बढ़िया, बढ़िया। हाँ, चल, हरे, हरे। हरे, हरे। साहब। हाँ। ये भी टूरी हरे। वही लड़की है? हाँ। एक काम करो। हाँ। उसको पकड़ के लाओ। मदन, ओए, बुला के लाना। अरे। हाँ। ए, ओ। काय? जाबे का? कहाँ? तोर मौसा हे तिहाँ। सरम नहीं लागे। तोर मारे लस खा के तोर मौसा हे, चल जल्दी। जल्दी चल बला से। हाँ। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।